जाही रे, का पता यार, सारा एक बुढ़िया आदमी ताय। देवा, ए देवा। का होगे? चल ना, व्यापार मेला जाबो घूमे ला। अरे मैं नहीं जाऊँ यार, मोर ममा गाँव जाना है काठी में। अरे चल ना यार, चल ना। कैसे बात करत हस यार, अगर छट्ठी रहतिस ना तो चल देतेंव माँ कसम, फेर तहीं बता शिवचरण, तो अगर सुख में जाए चाहे मत जाए, लेकिन दुख में जाना चाहिए ना। हाँ ले ठीक है, तैं जा काठी में, हमन जाथन मेला, चल भांडू। भारी मजा आ गया यार, है ना? हाँ। चला ओती बर कुछ खाबो पीबो। हाँ, हाँ, चला। तैं खा ना। नहीं, तैं पहिली खा। अरे नहीं, तैं पहिली खा ना। नहीं, तैं पहिली खा। नहीं, नहीं, तैं खा ना। ए शिवचरण, देवा तो देवा है ना? हाँ। वो तो काठी में जाहूँ कहत रहिसे। तैं तो काठी में जाहूँ कहत रहे, का ना रे? गे रहेंव यार, डोकरा जिंदा हो गिस तो वापस आ गे हंव। सारा दोगला टूरी के चक्कर में संगवारी ला छोड़ दे।